दलिया भाप के आ बना दे पूरी आए बतावा कि बुच्ची जी आईनी आ पूरी बना के खिएबे ना का हजी दीदी गोड़ लागत नहीं खुश रह कने आइल बे नहीं कि हो करे के ना देखैबु का अब पुष्पा बुच्ची हां उ है। अच्छा अबे गईनी कहत नहीं भौजी मार पहिरले पहिरले ओढ़ले बानी आ तू लागत के हम जातनी हल्का कुछ पहिर के आइब हम कनी जाई पहिर के आई दाल बापतनी जी कहतनी मम्मी की पूड़िया बना दो उ कहतनी ना हम पूरी खइबे ना करब का खइहन मुर्गा आ नाही वैसन कोनो बात नहीं के दलिया बाप के जातनी पूरी या खीर बना देबे आ अथु न हटे दाल चावल बाजका सब कुछ बना देनी आ जैसे ही बनावे के दलिया बाप के कनी गैस खत्म हो गइल हटे तो ये बरनी है जिगावा हां ठीक है कइलू तो कैसन बाड़ी कनी हुआ ठीक बाड़ी मन कराइल बाड़ी पहले ले निक बाड़ी हमारा अभी कितना दिन होता जी कि मार मन गर आ जाइयन अभी 6 महीना भइबे कइल आ हो कन इतना समाचार बा ना जी पुष्पा के छिपी आए दादा उनकर ना छिपी अभी कोनो बात नहीं के जैसे होई वैसन देखाई डीडोरा पीटे देबे हां बते फोनवे से मल कह देले रहती है भौजी हई बतिया हाउ बतिया आ हे दादा एक दिन फोन के कहता ये भौजी हमर गोतिनी आइल बिया दे दे में ओकर भी 3 महीना के भइल अइले आ 1.5 महीना के होखे के बा आ हमार 6 महीना हो गइल अभी तक ले कुछ नहीं सुना हम पगल आइल बानी अभी खाए खेले के उम्र में खेली खाई जिंदगी भर हो गई के बाद एगो ना पूरा जिंदगी नरक हो जाई तब तो आदमी लेके लगे होवे का जी हई देखी रहुआ के भेंट करे के आइल बा कोने तोरे के ते गोनिया पुत्र कोने आ ये बिटू या कोरिया सूट पहिरले हनी जी करे खिलाता कोनो बात नहीं के पहिरल जाला हां त का भइल आजकल कोरिया तेना तरह साड़ी कोई हमरा साड़ी परल हो करिया नीक होता जी कहां मोटाइल बनी कुल सुधा तो होए जाता पहिलवा के ना तन मनी चापो त पेटी हटिया बुझाता अब माने तनी मनी ससुरा गइल वाली त तनी मनी फेक फाकस नहीं रहो पिया के मोटावा देलो के तर सही कह एकदम पातर आई रही ना रहो अब हम त ना रही है सब ना रही देखे खातिर सब का आई रही एकदम रही मरचाई खानी हो गली कोहड़ा खानी ए भौजी रहो हो जाई क्या बोली खाली हो के दलिया भापा तनी जी दलिया भापा तनी कहतड़ी की मम्मी की नाही खीर पूरी बना द हमर लड़की के बात नु खाई में तो बनल के दाल चावल बाजका सब बन गइल हां के भात आई घरे बात ना रही त हमरा की चिल्लाते जय ना हो बाबूजी आई दादा रो जानो तनी जब बहनी है का डोली में से उतरनी ना तो पूरी लिया के दे देली हां पुलावरा बात ए जना बने लागत इनकर गए त ई ना बनाई ना बुद्धि काहे ना बनाए जरूर बनाए करे हाथ बना खातिर माई कुछ बनाते त चलो बस पापा से याद रहो ना हमरा घरे याद रहो हमरा लइका देखे नु हां देखला ही रहो तो गरिया एक बार खुद ना कोइलू ना सता करू जाई हां ना सोच लो का कइले रही का एक चीज बनाइले रही जा हां हम तो सोच ले रही कि का कइले रहनी जा हम तो ई सब सोचे लगनी कइले रही जा अच्छा मत खेला रा भी और बच्चा बुद्धिया नहीं के गइल ऐसा ही करत रही जी ना ओ जब बुद्धि हो गई घूमे जाई दूल्हा घुमा ले जत ना अभी नया आइल बानी बताई जी देखी तो निकले लायक दिन बाटे ससुर में रहत घर में मन जागल बा तीनों राती के घूमल खेलल खाइल लड़की का जने पैसे 6 महीना रह गइल घर ही डॉक्टर बुलावलन जा बियाई के ओ जीगा ना तो वे ना कहनी कि चुपचाप रही है दलिया भाफा गइल हम जातनी अथुली आवे 6 महीना घरा में कैसे रही रहबे न करे कस का लगे चुएल तब घुमावे ले जात रही पाहुन जी ना कहतनी ना ले जा नहीं कि ना हो घुमावे कही ना ए तेरे घाट ओट के वीडियो डाल ले रही तो अकेले मन में तो करी तो कहिए करे हां बनारस गई रही कुल देवता देवी के घुमानी यहां के जान वाला छियो गई रही ना तो ओ कत लग कौन का तो हाथ पे नमो घाट कुछ चिन्ह ना नहीं के लेके आई बनी तारा के बाद में ट्रॉली खोलब तो दिखाई दोनों तीनों जानी के संग खबर वादा करले रही जोन लेल बनी नु हमरा संग खबर कर बना और कुछ ना करले रही अब का उ कुल ई मत कर बोल कुछ का हजी सुना रहुआ का जी दीदी चला फुलारा चले के धरतनी जातनी वहीं कर घर से घूम तुम का करे जातनी जी मम्मी जी खिसियाए लगी फिर कहीं हमर बेटुया के कहा भेल देलस आ चला ना भौजी आओ ना तू ही पहले हमरा के बताव सुधीरवा लौकेला हम ना अब कहां लौकेला ना पूछे लन रहुआ रानी तो बहुते भौजी करत रहन
अब तनी पूछबो करेला कोनो और लेकिन ना बतियाला। अब हम का कह सकी ना उनके बारे में। अब तो पहले लेखा तो नहीं की बड़ी बदल गइल बनी जब से गोल बन जब से एको हाली झांकियो मारे आइल पड़न ना एको हाली ना कोनिया तनी मिलवा तो नहीं खाली ओके तो आवेला बोलेला कि मिलवा दी तो गांव में न होई कि गांव छोड़ के चल गइल होई। कहा बुझाते नहीं के कहां बाहर भीतर गोल बन के कहां तन लकबो ना करल लसन लोग भेजी ना लइका के नु के तन देख रे चाचा के तो जई मम्मी चाचा लौको तो नहीं करे ये खाली लौकलो रन 3 महीना पे तो बोलावते रह गेल सनु चल चल आवते चल हमार लइकन के खदेर देला ना होइल अपना बहिनिया करे ना नु चल रे का जाने गोल होई हां चाहे के न चक्कर का आइए कोई नहीं बेटा कहो या समुद के चलता नहीं का ये घर मैं गिर के तू हाली नहीं का कहता लो आ काहे ना दिन आइनी जी हमार लइका चाचा चाचा चिल्लात रहत माने हम नहीं खिलौ कहत अब का देख के करब हम काहे बियाह से तू कहिए ले लू अब का दिक्कत बा अपन अपन कमा खा अब का कहे के बा कमा खा और का माने हमर नौकरी का लागल बा ला बियाह शादी हो गेल तब अपन मौज मस्ती बदल गइनी का बहुत हम बदल गइनी कने दोसर चक्कर कर नहीं के नु ऊ छोड़ा ना भौजी ऊ के देखता अब जौन बात पहिले रहे ऊ बीत गइल जौन बात होइल अब हमरा कोनो मतलब तारा से नहीं खे अच्छा अपना जिंदगी में आगे देखत नु भौजी देखला कैसे करत नु ये हमन कहत कि तू कहूं रहबू तब हम ना अथी करब तो बियाह ना करत रही यहां के रही न कहने कि तू कल बियाह अंतर के जिंदगी निमाई मई बेचारी ससुरा ले आ गइली हम काहे के कहे जाई बियाह शादी कर लेलू अब शुभकामना बा आगे बढ़ ठीक नु अब हमारा फेरा में का रहे के बा हम अपन जैसे बानी उससे अपन ठीक बानी उस हमरा के इग्नोर करत इग्नोर के का बात बा जो सीधा सा घुमाए फिरे वाला बात नहीं कर सीधा देखो तो भौजी चली जा दी रोई जन चली तो कहां तू जतल ने हो जाता नहीं भाभी के लेके उन्हें घुमावे अच्छा ठीक हो जा सोचने कि रवेले भेंट करा दे ना अरे होई देखो तार धन्यवाद दे तनी ऐसन काम मत कर ठीक नु पहिला का काची पहिले का कहत पहिले रहे के क्या देखा ले देखी देखो तारू नु भौजी हमरा तो बचत खून लेके से निकल काका जी बतिया बड़ी आ गइल बड़ी अजय दो का करी जब दूध के धोल बनिए गोइल तो दूध के धोल बनते रहो देखो तनी उनके कौन सीता मिलतड़ी इनका के बोल बन जाते तेज केतना बोले नहीं जिररा का है मैंने हम घूम है क्या रोके तो कोनी आना के घूम भाई तब बालू मिजाज में नु का मिजाज में ना रौरा का एगो बात कहता नहीं आइल बे पुष्पवा अच्छा जाके भेंट भइल रहला कब होई ऐसे हाय भेंटो कलेनी रौरा त कहत रही कि हमारे सोकर से कोनो बोलिए चल भैया में आवत रहने नु ते वो नहीं के पजामा में भौजैया हां भूलिया के जाते रहिया में तो भेटाई ले साफा के मुंह घुमा देनी हां मुंह घुमा देनी मिल लेनी हां बा सिखाई मां ठीक बा हमारो में उधरिया गलिया में सखी हई सब पता लगावेली अब बतावेली ठीक बा ऐसन कोनो बात नहीं तू गलती सलती ना सोचो भेंट तो तहां से हुई का भेंट तोरा सोई काहे तो गइर नहीं ओकर से भेंट करे अरे भाई हम रास्ता में ले आवत रहने को कर सब भेंट कर कोई रहने तू लबर कर देख लू के आंख मुद के काहे ना घसक गनी हां तो कोई नहीं हां कहते काहे हम लौकत नहीं का कहने ना हम धृतराष्ट्र हैं ठीक बा अगर बोल लेम ना तो देख फिर हमारे से खराब कोई नहीं होई ना सवाले नहीं थे सवाले नहीं के खाली रोरो के तो ये कहे के बाद सवाले नहीं के ना ई पहले जन बात रहे बीत गइल जन बात गइल आ तू टेंशन मत ले जानलू टेंशन फ्री रह एबार आई त हमारे से मिले संजिकनी पाका एकदम था लग जाई अब ये का कहता नहीं रोरा ना ठीक बा हैं ठीक बा ठीक है बा आ सुने ना बोला कुछ ले ले खाए के तो का ले छोड़ियो कैसे माया होती है काय करा से कबले बतिया तो घोन रुपा का तनी तोनियो का लागल सब फोन करके परेशान करे हां 4 बजे ट्यूशन जाए के बा अभी ये नहीं खे जाए के रुक रे रबिता भैया हां दे तम बतियाई रविता इते दे कट गई कट हमारे के बारे फोन कट गेले तोरा ले बतिया ले बतिया ले बतिया खातिर हम मोबाइल चलावे आई तो हम बतिया लेती समझ गेलिस ना ले तेरे का पापा किन के मोबाइल छटकी देते ना रहा ना ले हली बाट मला चलावे को लूरे ना फतइया का होई आ कनी ये बता तू पढ़ाई लिखाई छोड़ के आ खाली कबो घरे तू घूमत रहत रे यार तो तू का पेपर में पास होइबे ई बता हमारा पेपर देखो टेंशन मत तोरा का है हमारा नहीं का चिंता के पेपर जब देवे त का लिखब एही तरह पुलिस के फार्म भरबे एही तरह ना 4 बजे भोर में दौड़त तड़े ना शाम के तू कुछ करत रे पुलिस नहीं के हमरा डॉक्टर बन के
डॉक्टर बने के बा, बड़ा बड़ा खाली सपना देखे के बा, फोन से खाली बतिया आ घूमे के बा। चाची जी कर से फोन से बतिया तोरा नहीं अब सके सहेली नहीं खिसा उनके ना बतियाई लगल छी कहे भरगा हल्ला कर दे सब का घरे बाटा गए रोवे घरे खाली देवे के रहल हटे। अच्छा अच्छा 8 गो पूरी बा बखीर बा तरकारी बाटे। कौन बड़ा लेट कर देलहु ना। अरे जानते पानी पूरी बने के बाद में ढाठा लागल हटे कहाई कि अब बढ़िया से आतवार के दिने बढ़िया ने बना के हटाई। अब त आइल भी पुष्पा दीदी त ढेर दिन रही का आई बड़ी तो रहबे न करी। आ सुनिए बड़ घरे कर शादी भइल बा का हो शादी बियाह नीक घर में भइल बा मोल ले तन की देले बना हां दाई में तो नफी देले बना बाप रे बाप मार साड़ी तो हई तो हाउ सब कुछ देले बना। तब अभी देखे में मोटा झोटा गोल बे ना। हां मोटा झोटा गइल ठीक बाड़ी पहले से ठीक काहे कह देलू ये बता कह देल तू झाके के ये बता देला सामान देले ले बाना सन अब चाय करा के सुख रही देही में ना चाची जी मोटाइबे कर। हां ओ ते बता दे कोनी है छोटी बोल के लगी पहले बियाह शादी करते ए भौजी अभी हमर बियाह ने माई त परेशान बिया मार मौसी की नहीं त मम्मा के नानी ना के फोन लगा के आटा पीसब ना लइका देखा दे लइका देखा कोनी तो 10 के फार्म भर दे पास हो जेबे त आंगनबाड़ी में चाहे पुलिस के फार्म भर देबे त पुलिस बने कहती हमारा डॉक्टर बने के बरे डॉक्टर आता ना हमनी के बस के बात बाजी बताओ डॉक्टर खाली एकरा घुमा ए भौजी हम पढ़े में इतना तेज बनी ना कि हम डॉक्टर में का पुलिस में नौकरी लग जाई। हां देखो जान लो चली भगवान कराई धारी जी पुड़िया धारी खाली बात जो हमनी और कोई के देवे के बा ना रख दे मैं रख दे रानी के नौनिया मिठाई अभी देखे ना लेके आई ये हर आई है अभी कहां लेके आईली ना ये तो होटल गई लगे देखी वो जतनी मिठाई आई तो रवा खिसी आई मत मम्मी जी रवा खाती बांध के आ अलग से दर दिया नहीं जता सब के दिया रहो त आज ये चाची मुची रवा आई जी मत फिर आई सांझी किने आहो बजे हो तार घरवा के बगलिया में का नंदी को कहानी तो फिर झगड़ा भई रहे काहे कती हल्ला सुनात रहे ऐसे पूछनी है महाराष्ट्र के ने हल्ला सुनत कि टीवी चलत रहे हो टीवी चलत हो के झगड़ा काहे के जरा सुन लाओ तरह के झगड़ा बाबूजी के आवाज से तनी मनी कोई ना झगड़ा पहले हो जात रहे अब ना झगड़ा होखेला कुछ का तार ना दो नंबर ही रहे मैं मत कर तुम्हारे लगे एक नहीं है देखो गांव घर में का होता का नहीं कर खबर ही ला ली रवा तो वे फुला खाना हो गला तो रवा निमन रही ला ये चाची जी जाता नहीं जी जा गमाला ले ले इतना छोटी मुझे बजाई हो गई तोरा बतिया ले का बती नहीं तर समन मत बुझ तू तो चाल बुझते रहे मैं बती चाल बुझेली पढ़ाई देखा तनी अगर पेपर में जहां पास ना होइली सब तो पढ़ाई नाइटिक में जब फर्स्ट निकाल लेनी तो इंटर में निकाल ले अच्छा देखो टेंशन मत ले पढ़ाई ना ओकरा घरे चूल्हा चौकी करवाई मत घबरो माई ले बैठिया में भरू बुचिया और से मतलब ही बात का करे गोड़ा हाथा धो के ढंग से तनी रहना त मार के एकदम अथू कर देता है ठीक है नु काय बड़ा तोरा के रोज रोज नया साबुन चाहिए रे हां सोनिया भौजी का हजी बुची अरे गोड़ धोले सुन है आप ए भौजी कनी के जतनी पैसा डाले बड़न खाता पे निकल ले आई जानलू चल रे बुच्चा संग चल जातनी अकेले ना जाए कहां बाजार जातनी हां बाजार जातनी जो चल धोले चल जल्दी चप्पल डाल ले गोड़ा में जो 4,500 रुपया डाले बड़न ए बुची जी तनी एकरा नाप के अगर चप्पल टूट गेल बा जूता पहिर के घुमाती एकरा नाप के तनी एगो चप्पल ले ले हम पैसा दे देम अरे तू हुनु एथि के खोजे जान तन देरियो लागी ता बढ़िया रखा मैं के चप्पल ले ले फ्लाइट में के चलो हां ठीक बाटे और कुछ मत की नवाई है फुआ के ढेर खर्चा मत करवाई है आज निमो रेस्टोरेंट में खाना खाई के इतना न बिरयानी तो सफल पड़ गया। हां 4,000 रुपया डाले बन 4,500 कुल खर्चा करा दी तोरा 4,000 कम बा में एगो चप्पल किनबी और का किनबी कुछ ना चल का यार पर होते न लिया क्या गिरबी तो मने इतना छोट डोर लाता कि कब ले आके जोत में हमरा छते जाना तने के से खेलवाड़ी से तेरे गोलो ना लगल के कछि देख लेबे ना किससे बरल टाक के मुंह चिपका रहले सुधीर चाचा और के उहे न देती हन रोज करे न मिले जाली कहले जाती घर के साना चल जाली मिले के करा से रे सुधीर चाचा लोरी के करा से जकरा तू बतियात रहली छोटी या हां सोई के आ मजा करतरी चले के का पीछे पीछे रे तो ओजा गोलिया हां रोज उतने पहर पे पेड़ के जरी जाले बूझ तू देख ले इसका हम देखले हम रोज हमके कबो कुछ लिख के दे रे ना कहले खोलियो मत जाके दे दियो सुधीर चाचा के ऊपर हां समझते चल तो तनी
कहता ना देरी को दिलवा आवे में कैमरा रोल एक्शन। रोया आज आता ना हम खुश बानी नु कि का हम बताएं कि काता ना खुश बानी आज बेरा 1.5 घंटा से जब बैठ के जब मच्छर से कटोइले बानी आज बेरा आवत ताड़ी नु तब जाके समझावत तनी कि रोज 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 जब बोला के हम इंतजार करत तनी कहाँ तक सही बाटे। आए 10 मिनट घरे से पहले ना निकली हाँ लेकिन ना ये इंतजार नु करावे के बा कबो हे स्टेशन पर 1.5 घंटा इंतजार करावो तो कबो हो दुआरी पर 1.5 घंटा इंतजार करावो तो कबो हे जवा आधा घंटा इंतजार करावो है जगह के तो कहीं कि काता ना इंतजार हमरा करे के बा। ओहो काता ना देरी को दिलु आवे में का करी है ना अब पहले आवत रही भौजी हम पूछे लागनी कि कहां जतली मायू पूछे लागल बैठो अब तो बैठो बोली ना खड़े खड़ा बैठो ना रौरा त खाली बैठो है बैठो तिरछिया के काहे बैठेलु हां बताओ ना भाई रात हमरा डर लागता कामना बात के कि कोई आए मत रो यही जगह पे काहे बार-बार बुलावे नहीं और हमरा ते कस के हाला कर के जेना जाना तो जान जा दोपहरिया में लहल ह दोपहरिया बा एगो कुकुरो लोगो त तारा के न हूं आए के याद में आई ना जानता नहीं मात्र रस से मिले ना हां टाइलियो रास्ते में पुष्पा खगोही है हां का कहती मुंह घुमा के चल देने चमका तू काहे ना एथी चमका कैसे चल देलु का चमका के हाथ चमका कैसे मुंह चमकाई ना मुंह चमकाई ठीक कहलु चमका के हट गई पर अकेन का बतियावत रही से फुसुर हां ना बोलन हां अरे बाप अरे की उठावा के ललिया कनवा में तो बोलिए नहीं छे का हम तारा खातिर गाना गाई जाय दिन छे त चुपचाप रही राउतारी हां बगे होइबा अरे की लहरे ला लल की ओढ़नी आई रनिया मजा लेला काता ना तू सुंदर लागेलो है तो शिवनी लाल लाल रंग के ओढ़नी ओढ़ के होइयो तो पहचान दे चुमा घूग तान के बाजार कैसे तू काता ना हमर प्यार करे काता ना मेरे तब सब बातचीत ना ना लागे उहे तो बात हमारे के हमारा पगला सिकन करे के पड़ेला हमरा ठीक करलू आ जान हम तो साफा पगला जाइना कि तार से कैसे बतियाई कैसे ना बतियाई हम डिस्टर्ब हो जाई काल न चल जी बहुत बड़का बगीचा वरी मिले चलो जो निमबुआ के आड़े निमबुआ समझी हां कोई जी हैं काल बोलती चल जी निमबुआ वरी निमबुआ आ दादा जहां मन जहां कोनो हमरा केहू से रोक छक बाटे जहां मन जहां हमनी के चल के अपन बतियावत रहे जान लो कि ना कातना खुश बने तार से बतिया कब हम जानत तनी कि कातना पहिले ऐसन बात ना रहे अच्छा दिन बोले अच्छा ले ना हां चले के अरे कातना तो खुश बाड़ू खुश रहब ना जी का हो तू तो एकदम दूध के धोवल बनत रह हम दूध हम शराबे हमरे के रह तू ही दूध के धोवल रह हमके शराबे हां त का है छोटी दी की सोनिया हां अच्छा नहीं बता करे ओठत रहिस तबे हम तोरा के जननी है जानली से आए इतना हमरा के सियानी बताई तब तो कुछ जानबे ना करती तो जान के केकर का बेर है लेबू बतावा ना जानिए को तो का कर लेबू तू कुछ करबू तू हमर कुछ ना हो लेकिन वो हमर चाची के लेके या ठीक बा चाची के तो तू हम तार को के हई भूला ना कुछ ना हो मुझाइले तारा संगम कुछ ना मानी ना करे तो तब भैया का उखाड़े खातिर रहलू जब कुछ मन में ना करलू तारा से बतियावे नहीं हटो दे दे बहुत नहीं नहीं की बोले दीदी ते एकर मतलब ना माना काले बनियो धग तूर दे मबिए बढ़िया पड़ देना बुझाई ले तारा पते नहीं केकरा भी खड़ा बाड़ू तू चल घर तू के कहत नहीं हमर बहिन हां तारे जो मार फाट से रुके एक चल जीव मत तुरंत माना कैसे बात कर तू हमर मालिक खई सुन ना तो तोरा के इहे मिलल हां तोरा के आए मुन पता तू दे मार बात बहुत हंस से खींच दी कर मार दे कपड़ा पर टंदन को होश खुजी हमारा आंखी के सोजा तू जगह छू देबे तो हमारे लिए खराब है तोरा ना मिली छू दे क्या कर दे मफी साकावत नहीं होता ना साकावत नहीं तू हमरे से बोले वाला कौन हो अपन बहन के कुछ करावे कैसे कुछ करब अब पहले चार बहन अब ई अब हमारा अब केहू है बुझा गइले घर कह दी कह के का कर ली करे चलो चल तोरा के बता दे तनी ठीक नु काहे तू डरा तड़ू बहन बनी दे तू का बता दे दाबिए दे खिलवाड़ी काहे तू डरा तड़ू हमरा के मार देलो का कोई अगर के घरे जाके कोई हमर माई से घर जाके कहि त का कली कह के कुछ कली तू कह दिया पहले अपने कर्म करत रहे तो निमन करत लागत रहे अब हम कर लगनी तब खराब लागे लागल हैं साफ एकदम ओइसन के कहियो पहले तू मजा मारत रहो तो निमन लागत रहे अब हम बतियावे लगनी तो खराब लागे लागल रे बोली बोलम ना बोलो जा हमर सुन ना सुनम जाता ने तारा के घरे के कुछ बोली नु चुप रह हमरा घर लागल बटे हमरा के तू बोलो सुन
तार केहू कुछ घरे बोली तो तू हमरा के बोलो हम जाके 9 6 कर देम जा। बतावा ना ई त हमें करे चलते महटिया गुनी हां हैं बताओ हो आई खदौरी अभी सुन खोट के आवत नहीं कतना घाम लागो तटे आई एगो तो ओकरे चलते कहती है माई रे दौरे खोट दे माई रे दौरे खोट दे कतना खोटे में मेहनत लागेला ओ का जानते खाली उठे ले आ फरसन मुंह धोई आ चाय पी आ फरसन ट्यूशन स्कूल भाग जाले मैं के मैं हमरे काम पढ़ जाला। अच्छा पढ़ ले लिख ले जाए तक नौकर लग जा आई ई का हो गले का हो गले काहे रोत रे लेकिन मैं पुष्पा दीदी हमरा के मार देला सिया काहे ऊ मारे रे कुछ बोलबो नहीं कि आके मैं जोटा पेर के लगलिए मारे। अब बताओ अगर शर्म नहीं लगल रे त बियाह ले आ गौना हइया के मरले हियो आई बिया जब मारे आई ससुर में बास ना भले ते जे हमर लड़की कहले चलती चलावे ओकर छोटा उखाड़ दे काहे ना उखाड़ देले पहले आके मैं हाथों नहीं मार देला सिया पीठी पे मार देला सिया गम में देगा माइरम खाली हमारा से बाजे खत्म किया रे आई बताओ ना इरा तो छोटा का बार देला आई तोर हाथ में दम ना रहल हो आई साढ़े भइल बिया लब देखा मार दे जब मन तब आवेले त मार देले चल भी कि नहीं चल भी ओकरा घरे चल ओकर छोटा का आई बताओ ससुर से आइले ओकर हिम्मत कैसे भइल रे मारे खातिर यही से ओकर ससुर में बात सुने खे ऐसे कहना तुम पढ़े नहीं जब जो तई पढ़े मैं तो तेरा ये कानून मार दे सब पट देगा तो तोर हाथा में दही जमल बा तोर हाथा में दही जमल बा काहे मारे भर ना रहली रोत ई स हां खाली रोवे के बुद्धि बैठ खाली रोवे के बुद्धि बा चुप रहो चलत न बानी ओकर काना घर हो गेले ओकर घर ओकर फौजिया सोहर हम दे ओकर घर तो तौरी हमरा के मारे लगी अच्छा बा किन भाई बड़ी आ चढ़वा की नाइल बड़ी ससुरा से चल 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 ओकर हम देखना कि बाकी पूरा भइल नु तो हम ओकर छोड़ा दे तनी में ओकर हिम्मत कैसे भइल हटे मारे के हमर लड़की के बताओ ससुरा से बे मारे खातिर हमर लड़की के कैसे मार देली यार बाड़ू हो ए पुष्पा बुची कनिया ए हो हमर लड़की है ना हमर लड़की को तू मार कैसे देल हुआ हां रे ऐसे एकदम नहीं जावे मन तबे हमरा के मार देवे कनिया समझा दा ठीक ना लड़की के हाथ छोड़ दे तड़ी जबे ना तबे तू ना पूछबू तबे ठीक रही जतिया बचा रही जानलू का करे हम लड़की नहीं जीरोवा हमें करके हई तहार के हई एक करके हई अरे बोड़ बहिन गेले जी छोटी पुष्पा दीदी हमरा के मार देला से छोटा पैर के मुका काहे पूछो ओकरा से काहे खातिर मरले हई हम नहीं बते हुए बताई ओकरे से पूछा बोल बता दी का बता दी बताओ ना हमू ना बता देब का काहे खातिर मरले हई जी एगो बात बताओ अगर बड़ बहिन हमनु है हां तो बड़ बहिन अगर छोट बहिन गलती करके तो बड़ बहिन दू थप मारिए देलस त मैंने उ नेथी हो गईले देखा बुची एगो बात बताओ ते माना था नहीं बाकी सियान हो गई दे सियान लगी पे हाथ छोड़ ठीक उचित कर दे गलती है वैसा नहीं कर रहे हाथ में गलती कर दी त तू हमसे बोला का करनी हो गलती कहत नहीं बताओ ना गलती का कहनी है बताओ का कहनी है हमें आवत रही बाजार से ना तो सुधीरा से बतियावत रहे तू तो बतियात रही सुधीरा से सुधीरा से हम बतियात रही तो तू ही बताओ कोकरा से बियाह हो गेल त ना बतियाई ना आई ना बतियावे नहीं मैं कना बतियालू है कहत रहे कि हमरा से बतिया खत्म कहत रहे उहे मिलल हो के त पूछत अंक के त का कर दे सकवरिया बे खेलवड़िया देख दीजिए तू तो बतियात रही पहले देख रे भैया के पहले बतियात रही शिवनिया फोटो लिया दिखाइए करके देखो ना जी देखो ना नहीं ससुर ले अरे तू पढ़े जाता है तू ना तू ही करे के सुधारे वाली भाई बली रे गांव घर में बियाह के बाद आके कुल कुआजर का हम गलती करनी के करके मार देनी मुंह पिटवाई कुछ करी त हमरा का मतलब रहे हो लेकिन बहिन सोचनी है कि जैसे करे तोरे पढ़े जाता है तो तू मिले जाता है कोनो से देख मैं मिलत ना रही हम जात रही तो हमरे से जबरदस्ती हाथ बांध ले ला जबरदस्ती कोई है तरिया कमारी में होके बतियावेला नहीं अखबार में दिखाना कतना यार देखो सुधार जो कुछ ना बदनाम के मास्टर में रहुआ पता नहीं जी का जरूरी बात कोनो उड़ार जो पढ़ा आज जैसे बालिया चल जी बिना त दिन रात हमनी से न बजिया सर हां हां भौजी हमार गलती हो गई कि छोट बहन समझ के करके डादन के ओकरा से दूर रह बतिया रे बतिया रहू त ना हम बतिया ले त खराब बा करे भाई देख हमरा गलती नहीं का ठीक भाई पुष्पा दीदी पहले बतियात रहे बतियाओ चाहे कुछ करस का मतलब बाटे हमर दुनिया कुछ करो कस का ले तू ओमे के बनबे हां
करो ए चाची लिया जे के अपना घरे डाटा हमरा तो पर देखा पहले ए देखा जो बतिया तेरा पकड़ा गेल त हमरा के लगा देलस पकड़ा जे कुछ कर तू काहे कमा कैले ए बात बढ़ गेल बना ई चलो यार समाज सुधारक बनल बिया जैसे आई बने वो कहीं इज्जत पानी से रवा चल पानी में कहता नहीं भौजी हम चाहत नहीं कि जौन गलती हम पानी में कुछ करो लेकिन पानी में कुछ करो जे करे तो हमरा नहीं खजर रुकैला होला पढ़ाई ये बात छोड़ावत नहीं बता पढ़ावावत नहीं बोल ना ये बुढ़िया के बिगाड़ल होते हां दूसर महतारी होते तो तब से का कर देती तन क्या रुपया धन मुंह बनावत मुंह बनावत ली हमरा के का तू डाटा हो डाटा तनी ना देख कलयुग हवे ना बच पे बिया साच कहबी त दूसरा खदी साच बात कहत कितना हुआ के द्वार को बाजत ली का भइला ते जी का भइल बियाह लड़की का त ना बोलल जाला सर से आवल जाला लेके जाना जैसे मैं जानी आवत उल्टा समझाई खातिर का पागले भरल बना का घर में ना लड़ा रुआ बुच्ची तू तब बाल गल बाड़ू पूछा हां दुनिया बदलता हम बदलनी त का बदलनी ठीक है जातनी चल तोरा के हम जल्दी मोबाइल यही तरह को आराम करे परिणाम माने के से हमने का अपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे सबके साथ दी विदाई अगले वीडियो में फिर मिलेंगे बाय बाय।